बाबा जे शहर खदारों में गाजी जलसो कयो सरदार गुलाम मुस्तफा ख़ासकली बिरादरी खे तकलीफ़ जलसे खे ख़िताब कंदे चयो त ख़ासकली बिरादरी सां हर वक़्तु गॾु आहियां। जॾहिं त जे सियासतदाननि असांजी क़ौम में का बि हार न आहे वधी। अगरि जंहिं हुन सां का बि नाइंसाफ़ी थी त आऊं हुन सां हर वक़्तु हर क़दम ते ॿधल आहियां। ॿिए सिर्फ़ु सुवाल जे जवाब में हुन ख़िताब कंदे चयो त हिते हिन खदारी शहर में तइलीम ऐं सिहत जो मर्कज़ को बि क़ाइमु न आहे ऐं तइलीम सुधारे लाइ जागिरदा मुहिम हलाई वेंदी। जॾहिं त ख़ासि करे हितां जे पैनल सां सरदार गुलाम मुस्तफा जो हुन सां वाइदो कयां थो कि अगरि कंहिं बि ख़ासि करे सां का बि नाजाइज़ी थी या कंहिं बि ग़रीब सां थी या कंहिं बि क़ौम जे फ़र्द सां थी त गुलाम मुस्तफा हुनजो साथ ॾींदो हर वक़्तु ऐं हर घड़ी हुन जलसे खे ख़िताब कंदे ऐं तमामु माण्हुनि जी जो आमद हुई ऐं जलसे में तमामु घणी रश हुई। उनजे बावजूदि बि हुन शाहीन न्यूज़ खे मौक़िफ़ ॾींदे चयो त असां तइलीम ऐं पाणी जे बारे में बहितर क़दम खणण जे लाइ हिन न्यूज़ नेटवर्क तां इहो पैगाम ॾियणु चाहियूं था त गुज़ारा फ़र्ज़ कयो ऐं हिन क़ौम जो वारिस थियो। जॾहिं त आऊं हिन ख़ासि करे प्लेटफॉर्म तां इहो जागृता मुहिम जारी कयां थो त ॿारनि खे तइलीम ॾियो ऐं सिहत सुधारियो जा कम ऐं खॾरो कामींदनि ॿई रोड जी हालति ख़राबु आहे हालात चरण खां घुर कयां थो त जल्द रोड ठाराए ॾिनो वञे। रिपोर्ट अब्दुल हफ़ीज़ चालियो, शाहीन न्यूज़, नंढो बागो।